तें चरडा चिक्के धरून घे येती आणि थोडे अलंकार करचेस आणि पूज सूर करूया. आयत गो हांव चेरडा पळोवन घेता. हांव एक काम करता तिका भायर आपोवन व्हरता. तूं अलंकारांनी कंप्लीट करी तुवे. यो गमणा या देवा. बाबू अन्न लागू असतेवा थोडे वेळो आम्ही देवाक पूज करूया. मिगेल चेरडो बुदोन ती आयली पळय. आम्ही आतां टाटा वच्चा देवा. अम्मा पूर अलंकार करो मागीर आमी येवया. देव मम्मा पांप करका इते. तुळसी देवाला अलंकार मात्र भारी चंद केल्या गो. म्हाकांतू भारी खुशी जाले. देवा पळोवच्याक भारी चंद आय गो. भारी चंद अलंकार केल्या गो. पूजे तितलेची क्रमारी चंद कोण केल्या गो तू. मस्त थँक्स होळे मा दलरी. देवा कोड बरी सान नवे तशी दावनू माकेक नमने बेजार. देवा ಕೂಡ ಹೋಡ್ಕಿ ಸಾನ್ಕಿ ಗೋ. देवाक मनस्पूर्वक अलंकार कोरनु खुशी पावनु पूज करचेस पळय ते मुख्य. भक्ती आणि श्रद्धेस पळय तद्दितले मुख्य खंयचे ना गो. तू श्रद्धेर पुरा केल्या ते देवाल ಕೂಡ पळयल्यारी कळत गो. कितले चंद कोण केल्या गो. म्हाका भारी खुशी जाली गो. होईवे तुमगेल तसलेले आशीर्वाद होळे मा. हांव आजी इतले परा करता म्हूण हांव लेक्किले नासिले. भारी खुशी जाल्ले. आनी सुरेख होन्नी ती येनी मू. हा ती मागीर येता म्हणल गो. खंयकी गायन आनी ती वटू येतात की म्हणून. सुन्मा येनिवे. हा सुन्मा येयली ती. तावळी येवन ಹೊಂಟಿ घेवन चमकली ती. तांकेक नमने मना बेजार खै पाप. होई गो तिगेल बामूण खंयस म्हणू गोतना नवे. तश दावनो तिका आमगेल मदेन तनी बैसून होंटी घेवचे बेजार दिसता कितकी. पाप तिगेल एक नमने अवस्था. हो गायन येईल मो. भारी चंद दिसत गो. तू कपड नेसलेले मग पडेल हुडकासू ना गो. हे कपडान तू भारी चंद दिसत गो. होई गायन होन्ने तू हे कपडान तू भारी म्हणा भारी चंद दिसता. भारी चंद दिसता. या ಹೊಂಟಿ दिता. राग गो तुळसी. तिका होंटी बचपेशी पुढे तिने काम कर का मो. हा काम वे हाव कसन काम कर का होळे मा. आणि काय नाही गो सेबिनी भिऊ नका गो. तू एक चंद भजन कर का गो. एक लक्ष्मी भजन सांग पडया. हो तितले वे दाय थोडे मा. हांव एक भजन सांगता. होंटी दिता या गो लक्ष्मी देवी होंटी दिता या गो. शुक्रवारचे गोधूळी समयरी वैभव लक्ष्मी कहाव आजी होंटी दिता या गो लक्ष्मी देवी होंटी दिता या गो. देहाची दे
भजन सांगल ग गायना वा मनाक भारी आनंद जाल्लो ग देव तुका चांग कर ग मस्त थँक्स होळे मा हा म्हाका कळलेल तशी पद सांगला हा सांगील पद कशेस म्हणू आमगेल वीक्षक महाप्रभून सांगका तू संगील लक्ष्मील पद भारी छंदस म्हणू त्यांनी सगळे कमेंट्स सांगता ती पळ तुमची हांव सांगील हे लक्ष्मील पद कशें असेल म्हणू दय कोण कमेंट सांगतील येते आणि एक चूर पुणी इष्ट जाल्यारी आत्ताची तुमगेले एक बॉट कळती लाईक वती येती तशी तुमगेले फॅमिली फ्रेंड्सांक पुरा शेअर कराती आणि की कोण आमगेर प्रपंच यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करनी की दय कोण आत्ताची सबस्क्राईब दय येते आमका मस्त व्हिडिओ घालच्याक सपोर्ट करती हंगरापच्या जाग ना म्हणू हांव मागशी राबल्या हे हळे मला तर तुम सगळ्यांक ऐकत नव्हे ती देवी लक्ष्मी माते तुमका तुमगेल कुटुंबाक तुमगेले चेडू बाळांक पुरा चांग करो म्हणू हांव ती लक्ष्मी माते लगी प्रार्थना करता आम्ही आणि तुमका अनेक व्हिडिओत मेळटा ती धन्यवाद हांव आज दुखून टेलरिंग काम सुरू करतास तुम्ही सगळ्यांनी म्हाका चांग दवका म्हणून आशीर्वाद करका तशीची मस्त मस्त लाईक शेअर सबस्क्राईब करून सपोर्ट करती धन्यवाद.